अरे आ तो जी, आ तो, आ तो, आ तो। कइसे, का बात हे जी? अरे एक ठन काम रहिस हे जी। का काम हे? ये इहाँ अब वो देवता धामी वाले काम हे। हाँ। भाई, तो बोकरा ओकरा मिलही का इहाँ के पूछत रहेंव गा। कइसना बोकरा चाही? अरे खैरा बोकरा चाहिए जी, खैरा, खैरा। खैरा बोकरा चाही? हाँ, हाँ। बोकरा तो मोरो लंग रहिस, लेकिन मोर लंग करिया बोकरा हे भाई। तब मोला खैरा बोकरा के जरूरत हे, काकर कर मिलही गा? त तोला खैरा बोकरा वो जगन्नाथ में मिलही। काकर? त अभी जहूँ त मिल जाही? अभी नहीं मिले। त जी? वो शाम कन मिलही बेरा बुड़त। शाम के जहूँ त मिल जाही? हाँ, शाम कन मिल जाही। फेर एक ठन बात हे, सुन तो। हाँ, का बात हे भाई? इहाँ मोर मितान ह रहिथे कदे कर हे घर हा, अब नवा नवा सब बना डरे हे। हाँ। ते भुला गे हों, त मोर मितान घर कदे डहन हे जी? तोर मितान के का नाम बताबे तब तो जानबो जी। अरे भोकवा, त मितान के नाम ला मैं कइसे बताहूँ यार? त कुछु बताबे तब मैं कइसे जानहूँ कि दे तोर मितान ने कते बर गाँव में भाई। ए देख, ए लकीर पार देवय। हाँ। अउ ए दे। हाँ। ए दे, ऊपर इकरे घर लगा। अच्छा, कोदू? हाँ, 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 हाँ। कोदू के दे सामने घर हरे भाई। आय? दे सामने अंदर जाबे तेन हरे। सरजू भैया, जय राम। जय राम भैया, जय राम, ये जय राम। कहाँ के आदमी, का का पूछत हे भाई? अरे, एला बोकरा चाहिए, कोन मितान हे, कोदू कहत हे। बोकरा ल का करबे जी? वो देवता धामी के थोड़ा काम हे ना। अउ का पूछत हे? अब अपन मितान के घर ला पूछत हे। का नाम हे? कोदू, कोदू। वो साले कंजूस। हाँ, हाँ। ओकर, वो तोर मितान हे? हाँ, वो मितान। अरे मत जा ओकर घर में, चटनी मांगबे तोला ना नमक बस ला दिही। अइसे भात भी दिही तोला, आधा अधूरा दिही। अरे अति कंजूस हो। अरे भारी कंजूस हे। ओ सब डौकी बुद्धि में हो जाथे गा। तैं कहिबे चल मैं लेग देथंव भाई। हाँ? तैं कहिबे त मैं लेग देथंव। चल न कना जातेन। चलो। चल न, चल न। फिर मोला गाली मत दे साले हा। नहीं, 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 कुछु नहीं कहे, चल। बहुत, बहुत, बहुत कंजूस, भारी कंजूस, भारी कंजूस। अरे, नहीं। हगे में पड़े रही, तेला उठा लेथे। पता चला तो मोर खर्चा करवा बर ले आय, जइसे कहिके हिल चिल्लाई। मोहिल गाली कहूँ दे पाथे। अरे पानी पी लेबो भाई। चली सरजू भैया, मैं आत हूँ छोड़ के। हाँ, हाँ। चल, चल, ले चल, ले चल। ओई में छोड़ देगा, ओई में साइकिल छोड़ देती, साइकिल नहीं चला। हाँ, हाँ। हाँ, साइकिल छोड़ के आ। छोड़ दे, साइकिल वही कर। आ जा, तोर मितान के घर ही हरे। भैया, जय राम। अरे, जय राम। अरे, मितान। सीताराम, सीताराम, मितान, सीताराम, सीताराम। बैठो, बैठो, बैठो। हाँ? हाँ, हाँ, बैठो। हाँ, बैठ, बैठ। बैठो, मितान। अउ बढ़िया, बढ़िया जी। हाँ, बढ़िया। कति डहर, कतिक राजा मरीज तो आज हमर डेहरी दुआरी में आए हो जी। हाँ, हाँ। देखे? का देखे तैं? कुछ देखे? आय? का देखे? देखा तो, देखा। देखा था, देखा था। मैं कहे तोला ना। हाँ, हाँ। अउ सब बढ़िया मितान? एकदम बढ़िया। रस्ता उस्ता बताए तो एक आध पौवा बर दे लो भैया। मतलब? एक आध पौवा बर दे दे रामू भैया। सुन ना। दे दो ना भैया, ले लो। सुन ना। हाँ। वो पड़ी बुधवार हे ना, तेकर ऊपर मैं जानत रहेंव, अट्टल कंजूस हे कहिके, एकरे नाम से मैं नहीं आत रहेंव। देख। हैं? भारी कंजूस तोर मितान। ए ले भैया, तैं झेल, मैं जात हूँ। आय? मैं का करूँगा? मोला बताओ, वहाँ तक ले मोर रेंगात रेंगात आत हे, रस्ता कइसे देखत हे? नहीं, नहीं, तो महूँ जाहूँ, ले, मितान हे। ले, मैं जात हूँ, तैं ले, रुक ना, रुक ना। हाँ, हाँ, हाँ। अरे सुन तो। ले, बता डाल। ये। किताब हे। अरे। महूँ जाहूँ, वो का हे ना, भयानक कोचर हे। ए, कहीं नहीं कहा था। ले, ले, तो चाय बनवाही। हाँ? चाय बनवाही। चाय बनवा ले किधर? नहीं, भाई के ले रहन दे। चाय बनवा दे भैया। ए, सुन तो। का होगे? अरे, मितान आ हे। हाँ। सुन, चाय लाना। चाय पत्ती शक्कर नहीं हे। ओ, हैं? ले, नहीं, मंगा था ना मितान। हाँ, वो दुकान भेजे। हाँ ना? हाँ, हाँ, हाँ। नहीं हे, हाँ। नहीं हे? हाँ, हाँ। फोन लगा तो दुकान वाला ला। पूछ तो। ए, भाई के, भाई के नहीं लगे, मैं मन निकली जाता। नहीं, तब मितान सुन ना। ओए। कैसे आना वैसे जी? अब मैं, का हे ना, अभी देवता धामी के अभी घर में काम हे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो एक ठन खैरा बोकरा पता करे ले आए रहे हों। खैरा बोकरा ज्यादा नहीं तो 1-1.5 कुंटल तक के मिलही अइसे कहिके। हाँ। पता करे बर आए रहे हों, तभी देवता में होही ना ये हाँ, हाँ, दिवाली बर। हाँ। हमन कोठा में चघाथन जी। हाँ। हाव, हाव। तो हमला नेवता उतर दे जी मितान। ओहो, मैं नेवता दे बर तो आए हों जी। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ दूसरा चीज का हे, हाँ। अब तो नेवता तो देत हों, हाँ, हाँ। तो जानवर इहाँ बताइस भाई, हाँ? ये बकरा हे कि क्या? मिलही ना, मिलही ना। कतको झन सोए? सरजू, सरजू हे। सरजू बताइस हे, अरे सरजू। हाँ, हाँ, दिवाली में मानहूँ ना। दिवाली में देबो ना कोठा में। हमर काय जी? हाँ। लोग लइकन धर के हम चार दिन पहले आ जाबो, हाथ बटाए लगबो। अइसे का? त लोग लइका के झन हे जी? सात झन तो हे जी। देखे, हाँ? जहाँ तैं बोकरा के नाम नहीं लिए, चार दिन पहली जहाँ कहाथे, अब तोर बर पानी नहीं निकलथे भाई। नहीं, दिलदार हे, मितान हे, दिलदार हे। तोर मितानी ला देखे छे पकड़? नहीं, ओ। तोर मितानी लो नहीं आए, देख ले। त ले फिर हम जात हन का, गाली उली मत ले ना। जात हन का, चिंता मत करो मितान, हम आबो जे। है ना, पक्का रूप से आबो। आओ, आ जाओ, आ जाओ। है ना? हाँ, हाँ, हाँ। हो गे, खातरी बातरी सब हो गे भाई, अब जात हन, कैसे? नाराज मत हो, नहीं, नहीं। आज भर रुक जाता ना, हाँ। तो मैं, वो मुर्गा जिद करत, रुक जाता, रुक जाता। अरे नहीं, मुर्गा के पचौनी कहा है? मुर्गा के पचौनी। नहीं, भाई के नहीं लगे, नहीं। अरे एकदम टेस्टी बनाओ। अरे नहीं, चल भाई, चल, चल। भाई के नहीं लगे, अपन बोल डरे हो, मतलब मैं, हाँ, खा डरे, हाँ। सुन ना, ओए। मैं ज्यादा है ना, हाँ। क्रेक अंडा के आमलेट। हाँ? नहीं, नहीं लगे, अपन किहे दे हो, आमलेट खा डरे भाई। फूटा अंडा के, फूटा अंडा के खा तो बस साथे। काय मितान, बहुत हान निमंत्रण वगैरह दे बर जाना है ना मोला, अउ जानवर ला भी लेगहूँ। नहीं, तुम नहीं। ओमन काय सब कुछ जगह तोला देखे ल पड़ही। हाँ, सब नेता, नेता। भाई, निकला के रास्ता तैं देख रहे हैं। हम रोक नहीं सकन भाई। अब तो जानते छस, ले निकलथन मितान। हाँ, मितान। हाँ, सीताराम मितान। ले भैया, निकलथन का। मैंने रास्ता दिखा दे। हाँ, बस, मैं बस इधर रास्ता बता रहा था। ले चल, चल, ले चल। चल ना वो, ये घुचपुचही। कतेक बेर ले संभरत पकड़त रहिबे, चल तो, चल आ। तो हाँ, चल आवा, आवा जल्दी। चलो, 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 चलो। त कुछ खाए पिए के नहीं धर लेते? अरे, मितान घर जात हन भाई, कोई अरे गरे घर नहीं जात हन, सब वो बना चना वो दू झन मन नहीं जाते, बड़े बड़े हो गए, मतलब घर में छोड़ दिए हम। ले बने कर, चल, चल बेटा, चलो, चलो। लइका मन ला भी इसने इसने कपड़ा पहिना के लेगा, मोरो बढ़िया साड़ी लेते रहिथे। ये डौकी जात मन के यही चे यार, समझे? एक एक ठी साड़ी ला पहिनथा, आ जाता था। खाली लुगरा, त टिकली फुंदरी, वही मर गए। चल। एक तो चार दिन पहली लेगा था। चल, वाह, चार दिन में खावा, कम से कम घर के बाँचही। चला, चला। चल। चला, चला। रे, बिना खाए पी कस रेंगत रे, अल्लाह रहा हो। अब कुछ ले लेते नहीं, खाए वाए बा, इसलिए ज्यादा खाली खाए। मितान के रहल तो तोला फबा थे। तोला एकदम चिंता लग रही थी तो भाई। नहीं रही का? ये है मितान के। ए, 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 झोला धर तो धर, मैं झोला खा लेता हूँ। हाँ, हाँ, चल। चलो। ए, ये मन तो धीरे धीरे मितान। मन। ए, मितान। ए, कौन है? अरे। ये सीताराम मितान। सीताराम, सीताराम, सीताराम। ये, ले, ले। रहा, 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 कुर्सी दिखा तो, कुर्सी ले। ले, लइका मन बैठो, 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 लइका मन बैठ जाओ। ले, ले मितान, बैठो ना, बैठो ना, बैठो। ले, बैठो, बैठो। ले, बैठो, आओ सर, बैठो, बैठो, बैठ जाओ, बैठ जाओ। बैठो ना, बैठो ना मितान। ए, बैठो, बैठो। ये आए जाए में तो कोई तकलीफ तो नहीं होइस ना? आय? नहीं होइस, नहीं होइस। ऐसे का? कोन जनी के बजे के निकले उकले रहे होते? अरे बिहान के निकले भाई, लोग लइका मन खाए पिए घलो नहीं है। नहीं, नहीं, टेंशन मत लो, टेंशन मत लो। और सब तरफ घर द्वार सब हाँ, बढ़िया, बने, बने। सब बढ़िया, बढ़िया है ना? हाँ, हाँ। ता ले चलो ना, ता नहीं, लइका मन पहले निकला। ले, लइका मन पहले निकले, बैठो। तारे अब तो लइका मन हो हाँ, हाँ, उनके बन। हाँ, हाँ। हेलो रे। हाँ। कैसे वो मिताना हमला बाहिर में बिठा दीस, ओकर का इरादा है? अपन कुर्सी में बैठ गया, हाँ। अपन अभी यहाँ बैठा। हाँ। कैसे? समझ में नहीं आते भाई। अरे मुड़ी ला तो ढाक ले रे भोकवी, मितान आहे ते अतना तो लिहाज समझे कर। ढाक तो लियो, चल ना। ले मैं पोरसत हूँ। ए, ते जान मितानी से मिल के आ जा। हाँ। मैं लइका मन ला बैठा। बने हे मितानी? हाँ, बने। अउ आ जाए में कुछ तकलीफ तो नहीं? नहीं, नहीं, भैंसे। हाँ। अउ का करत हा घर में तो तुम? बहुत टाइम में निकले हा। हाँ। हाँ। अरे, बैठे तो रहे हो। लेवन दे, बैग मन ला रख दे अंदर में, झोला बैग मन ला। लेवा ना, तुही मन उठा के रख देवा ना। अरे, आ ना, इति आ ना। ले, इति ता। अरे, चल, धर, पहले रुक जा भाई, अब। चल, लेवा। घर में कहूँ चुन जाए, लइका मन ला, चल बैठो लइका हो, चल बैठो, आ जाओ, आ जाओ। अब बैठो, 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 बैठो। भूखा गे हे लोग लइका मन, हम बस सबेरे के निकले हन किथे भाई, ले बैठो, हाँ? हाँ। ले बैठो, बैठो, बैठो। चल गिलास, गिलास लगा तो। भूख के मारे हूँ मन लइका मन है। ले बैठो, बैठो, बैठो। अउ दू झन अउ कइसे नहीं दिखत? ले ना, वो लइका मन ला पहिली खान दे ना, अब सियान मन हा समझदार होथे, समझथे। लइका मन ला अरे नहीं जी, त मैं कहत हँव, सात झन हे, त दू झन अउ हा कइसे नहीं दिखत? अब वो मन अब का हे? हो गे ना, नहीं आइस ओमन। आय? अब बड़े हो गे ना, ओमन नहीं आइस हे। हाँ, हाँ। कहाँ? नहीं, उहू मन ला ला लेते, का हो जातिस, सब मित मितान। नहीं जान कहिस हे। अब आ जातिस ते घर दुवार ला देख लेतिस। नहीं, ले, ले, तो जात रही। लइका मन रहे बा। जात ले, ले। जा, जा, जल्दी से फिर परोसबे ले। हाँ। कइसे मितान? आय? पानी भर ला, पतरी भर ला दे दिए हो जी। कुछु नहीं। हाँ, होवत हे। ये, कहाँ बा? अरे, पानी मान तो डाल। चल, जल्दी से, जल्दी से पानी डाल। ला, ला, लइका मन भुखा गे हे। लात हँव ना। चल तो डाल पानी। धो लो, पतरी ल धो लो। थोड़ा पानी मार के धो लो। लइका मन ला कहत हँव भाई। धो लो। धो लो, धो लो, पतरी ल धो लो बराबर। ले जा, ले तो। हाँ। हाँ। धो लो, पतरी ल मने साफ धो लो। गिलास, वो मितान मन ला पानी दे दे ना। हाँ, लात हँव ना। ला, जल्दी ला भाई, ला, ला, ला। ले, पतरी ल धो रे, हाथ वाथ धोआ गे ना, ले बइठे रहो। रख दे न, उही कर रख दे न। मुंह सुखा गे। नीचे में रख दे, नीचे में। मुड़ी ढाक ना, थोड़ा लिहाजा समझे कर। लइका मन ला पतरी अउ पानी भर ला दे दिए हे। अउ खाना पीना जी? ओ, हाँ, लावत। ए, कस वो बाई। का हो गे जी? अरे, इतनी सुन ना रे डौकी। सुन तो। ला, ए, पतरी वतरी ते, हो गे हे। अब भात वात ला ला ना। त थोरकन रहिहा, अभी चाउर ला धोवत हँव। चाउर तो धोवत हस ना? हाँ, अभी सब्जी ह कटाए नहीं हे। हाँ, ले बन जी, ले, ले, ले बेटा, हाथ वाथ ला धो डरे हँव ना, लइका मन भुखा गे। मितानिन मन ला भेज देवा, रांध दिही थोरकन, मैं थोड़ा आने काम करत हँव। ये काय मितान? हाँ? जतका, अउ कतेक बेइज्जती करबे जी हमर मन के? अच्छा। हाँ? काय बेइज्जती जी? चलो रे। आय? अच्छा, बेइज्जती, बेइज्जती कहत हस। अब वो दिन ला भुला गेस ते जी? आय? तुँहर घर गे रहे हँव, मैं तो पानी तक दे दे हँव, है ना? आय? तुँहर घर में गे रहे हँव, त एक गिलास पानी बर नहीं पूछे हस, आय? पूछेस पानी बर, आय? अब घर जात हँव कहे, त काय कहत हस ते? मुर्गा, अरे नहीं, मुर्गा के पोटी, पोटी ल खवाहूँ कि कहत हस, त फिर का कहत हस? आय? वो फुटहा अंडा के आमलेट खवाहूँ कहत हस, आय? कतेक मोर बेइज्जती करेस ते, आय? वो दिन भुला गेस कते हस? इसने कोई मित मितान होथे, आय? कतेक बेइज्जती करे? आज ले तोर मोर हो गे। हाँ, चलो, चलो, चलो। अरे, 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 सुन मितान, सुन मितान, बात वइसे नहीं हे। ये का हे, ओती मोर बेइज्जती करेस ना, त मैं तोर बेइज्जती करे हँव। अब तोला कइसे लगिस हे? इसने कोई मित मितान होथे? अरे ददा, घर में मुर्गा बन गे हे, है ना? ये सबक सिखाए बर मैं तोला कहत रहे हँव। ते वास्तव में बोल, गलती करे ते नहीं करेस मितान? मोर से गलती हो गे मितान। कोई बात नहीं करना नहीं, नहीं, सही चीज हे। ले चल, ले चलो, चलो लेके चलो। मैं समझ नहीं पाएँव। सही बात। मतलब कौन तरीका से लेना मितान? सही चीज, सही चीज। माफ कर। नहीं, नहीं, चल ठीक हे। अब रो गा मत भाई, अब मीत मितान कइसे होथे, आय, कइसे ओकर मान सम्मान करना चाहिए, आज ते जानेस ना, है ना? हाँ, मितान। ले, चलो, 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 कोई बात नहीं। चलो, नहीं कहो। चलो, मुर्गा बन गे ना। ले, चलो, चलो, आओ मितान। चलो, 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 खाना बन गे, मुर्गा बन गे। चलो, चलो, चलो।